A56. सर्वेस्पोरा आमच्या मोगाळ रचणारा, काकुळदारा आमच्या मोगाळ पोसणारा, नीतीदारा आमच्या ओढमून सुभदारा, बलिदान मानून घे देण्यारा दारा, उतर तुझे ऐकून आम्ही आयल्या, जिणिताचेर बांदूंक आमी जमल्या, प्रेरे जावन तुजे दान शिक्षा कत्मीक लिसा, मागता तुजे बेसा, प्रेरे जावन तुजे दान शिक्षा कत्मीक लिसा, मागता तुजे बेसा. मोगाळ भाऊ बहिणो, तुमकां सर्वांक ह्या मिसाच्या बलिदानाक मोगाचो स्वागत. ह्या मिसाचे हिरादे एपरी आसात. अर्गामी सिता थियोलो डिसोजा नारंपाडी, देवादीन डोरिस नोरोना अंचत्म्याक मेसितात फिलोमिना मिनेजस बेंदूरू, देवादीन सल्वोदोर आनी रॉकी पिंटो अंचत्म्याक मेसितात जॉयसन सिल्वर डिसोजा किन्निगोळी, देवादीन ग्रेशन आनी ग्रेसी डिसोजा अंचत्म्याक मेसितात क्विनी आनी सुजय, देवादीन पीटर डिसोजा अंचत्म्याक मेसितात रिचर्ड फ्लॉसी डिसोजा चिप्पू, देवादीन वलेरियन डिसोजा अंचत्म्याक मेसितात इजाबेला रोड्रिगस मूडबिद्री, देवादीन पास्किन आनी बैप्टिस्ट डेसा अंचत्म्याक मेसितात मारिया डेसा किन्निगोळी, देवादीन सिसिलिया रोड्रिगस अंचत्म्याक मेसितात ग्रेसी रोड्रिगस बेंदूरू, देवादीन फ्लोरिन फर्नांडिस अंचत्म्याक मेसितात फ्रांसिस आर्थर डिमेल्लो, देवादीन मार्क रुफिना बरेटो अंचत्म्याक मेसितात मिल्टन बरेटो, देवादीन टियागो मॅग्दलीन आनी विन्सेंट रोड्रिगस अंचत्म्याक मेसितात ओफिलिया डिसोजा ऑस्ट्रेलिया, देवादीन पास्कल लोबो अंचत्म्याक मेसितात कुटमाचे सांदे, देवादीन पिंटो कुटमाच्या आनी मार्टिस कुटमाच्या देवान संध्या मेसितात डायना पिंटो, देवादीन मायकल आनी फिलोमिना फेर्नांडीस अंचत्म्याक मेसितात लिली फेर्नांडीस कुंदापुरू, गरजे वंदत्म्या खातीर मेसिता मारिया डेसा किन्निगोळी. ह्या सर्व तेसावां बसोतू मागता आसतना आज प्रत्येक जावन अन्ना मारिया मोंतेरो हिच्या पहिल्या वर्साच्या वडासाक मेसितात स्टॅनी मोंतेरो शक्तीनगर. हे सर सांगता घाल आमची तेसां बसोतू ह्या मिसा वेळार आमी मागया. आज आश्रय निवासियांक दनपाराचें जेवण देवादीन अन्ना मारिया मोंतेरो हिच्या पहिल्या वर्साच्या वडासाक दिला. स्टॅनी मोंतेरो शक्तीनगर हांचो आमी उपकार बावडटा आसतना ह्या आमच्या भयणीक ससनाचो विशय मागता. तशेंच तांच्या कुटुंबाचेर देवाची दराळ आशिर्वादां संत आंतोनी मरिफात आमी मागोवन घेता. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमच्या सम्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो. जेजू ख्रिस्ताथई मोगाळ बाबनो आणि बहिणीनो, जेजू आमकां निरंतर मागोवंक आपयता.
मागणे जावन आसा आमच्या आनी देवा मदलो संबंध. सबारपटी आमकां भोगता आमी मागल्लें देव दिना. आमी जिणें चलवतां दिसभर जाता विविध वाटो आमी धरता. पूण जेजू आज आमकां निती करताची आनी विधवीची वो पार दवर न्हू. आमी निरंतर मागोंक धैर्य सुखां नासतना मागोंक आपयता आनी देव आमचें मागणें आयकोंक निरंतर तयार आसा आनी आमच्या मागण्याक जाप दिता म्हूण जेजू आमकां कळयता. देखून आमी मागया आमचें मागणें जावं दी निरंतर आमी देवाचेर पातयेनी दवरचें. धैर्य सुखां नासतना मागोंक आमी भोळ मागया आनी ह्या मरेफात देवाचेर भावार्थ दवरून जियोवची पर्ज जावंक जेजूची कृपा ह्या मिसा वेळार मागोवन घेवया. आज पवित्र सभा बागेवन जोजफाट धर्माध्यक्ष रक्त साक्षी हाचें स्मरण करता. शेळयां पासून तो जीव दिल्लो व्यक्ती आपल्या जिणये मरेफात देवाक ताणें साक्ष दिली. आमकांय तो प्रेरण जावं दी आमच्या जिणे मरेफात देवाक साक्ष जावन जियोंक. एक घडीभर आमचें उणेपण वळखून घेवया. एमिसाचें बलिदान पवित्रपणे भेटोवच्याक जायते फावटी मागण्या आळसाय केल्या, मागण्यान धैर्य आमी सुकयला, इतर वाटो आमी धरल्यात. त्या सर्व पातकां पासून आमी बोगसाने मागया. आमची पातकां वळखून संगत आमी म्हणया. हांव पातकी सरपदका देवा आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजो गुन्या विस्सारून सांगता. मना चिंतून तोंडान विस्सारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यात. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो भोव व्हड अपराध. ह्या बसत बागेवो सदां सांकवार मरेक सगळ्या देवदूतां आनी भक्तां आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थून मागता. सर्व पदवेदार देव आमची काकूत करूं आनी आमची पातकां बोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावूं. आमेन. सोम्या काकूत सोम्या काकूत क्रिस्ता काकूत क्रिस्ता काकूत सोम्या काकूत सोम्या काकूत. प्रार्थुव्या. सर्गींच्या बापा तुझ्या मोगाच्या आत्म्यान भरून बागेवोन जोजफातान आपल्या शेळयां पासून आपलो जीव दिलो. तुझे पवित्र सभेन त्या आत्म्याची पदवी आसून दाखय आनी आमी आमच्या बाबा भयणी पासून जीव दिवंक पाटी सरण जावच्याक आमकां ह्या मोगाच्या आत्म्यान शक्तिवंत कर. आमच्या सुम्या तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो कोरो देव तुझे सवें पवित्र आत्म्याच्या एकपणाची येता आनी रासवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. सांजुआंच्या तिसऱ्या पत्रांतले वाचप. मोगाच्या इश्टा गायुजा, तुजे सरशीन आयलेल्या परकी भावांक सयत तुवें उर्बेन सुदारसूंचे तुजे विश्वासी सेवेचेर उजवात म्हूण दिसता. तुजे दयाळाये विशयान हांगाचे पवित्र सभेन ते सांगतले. उपकार कर देवाचे साकरेक आपल्या पयणान फुडें सरूंक तूं तांकां कुमोग कर. क्रिस्ताक नांवाडचे खातीर ते भायर सर गेल्यात. हेर जाती लागचे ते कसलेच घेनात. देखून तसल्याक आदार दिवचो कायदो आमचो. हाचे वरवीं सत प्रसार करच्या कामांत आमी तांचे सवे वांटेली जातल्या. देवाचे उतर हे देवाचे उपकार. श्लोक. सर्वेस्पराची भयाभक्ती असलेलो मनीस भागी. सर्वेस्पराची भयभक्ती असलेलो मनीस भागी.
सर्वेस्पराक भियोन चलता ताच्या आज्ञाते उल्हास भोगता मनीस बागी ताची संतत संवसारांत बळवंत जातली नितिवंताची पिळगी सुबामपणी बाळतली. श्लोक. सर्वेस्पराची भयभक्ती असलेलो मनीस भागी. ताचे घर दर निर्व्यांनी भरतलें ताचे नितिवंतपण ससनाक सफळ जातलें. आपवांत मनीस अंकाराक एक उजवाड कसो तो मोवाळ दयाळ आनी सुगणी. श्लोक. सर्वेस्पराची भयभक्ती असलेलो मनीस भागी. बरो मनीस दया दाखोवन उंचणे दिता तो आपलो धंदो प्रामाणीकपणी चलयता. नितिवंत मनीस केदींच हालचो ना तो उगडास उरता सदांकाल. श्लोक. सर्वेस्पराची भयभक्ती असलेलो मनीस भागी. उद्गार. हालेलुया हालेलुया हालेलुया. आमच्या सम्या जेजू क्रिस्ताचे महिमेन भागीदार जावचे खातीर आमचे सुवार्ते मुखान देवान तुमकां आपोवणें दिलां. हालेलुया हालेलुया हालेलुया. सर्वेस्पो तुमचे सोबे आसो. तुमचे सवे आसो. लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सम्या. धैर्य सुखय नासता सदांच मागणे करीचे म्हूण शिकोवचे खातीर जेजून आपल्या शिसांक ही ओपार सांगली. एक शहरांत एक नितीकर्त आसलो. देवाची बिरंद जावं मनशाची परवा जावं ताका आणतली. त्याच शहरांत एक विधव स्त्री आसली. ताचे सरची केदाळ येवन अशें म्हणटाली, न्याय कर म्हज्या दुस्माच्या हातांतली म्हाका राखून बर. जायतो काळ पर्यंत ती करत तिका काणूच आलयना जालो. पूण आखरेक आपणा इतल्याक तो म्हणा लागलो, देवाक हांव भियेना आनी मनशाक हांव लेखिना खरें. तरी हे विधव स्त्रियेच्या दोशी खातीर पुनी हांव तिका न्हीद करून दितलो. ना जाल्यार ती परत्यान परत्यान हांगा येवन म्हाका विरार कर म्हजो जीव खातेली. उपरांत सुमयन म्हणलें, त्या खोट्या निती करता कितें केलें तें तुमी आयकलें न्ही. तशें जाल्यार आपणा लागीं दीस रात बोब मारतल्या आपल्या विंचलेल्यांक देव न्हीद करून दिवचो ना गाय. तांकां आदार दिवच्यान तो आनीकी गळाय करीत गाय. हांव तुमकां सांगता, बेगीनच तो तांकां न्हीद करून दितलो. तरी मनशा बंद येतलो तेन्ना संवसारांत तांकां भावार्थ पळोवंक मेळटलो म्हूण तुमी चिंतात. देवाचे उतार हे वाकणी तुका क्रिस्ता. जेजू क्रिस्त ते मोगाळ भावनो आनी भयणीनो, जिणेंत विविध प्रयत्न करन तातूंत सलवणी अणभव करन निमाणे जीक आपणायलेली विविध गणितां ह्या काणयो आमचे मदें आसात. तांचे मदें आमकां कळीत आसची ही गणित थॉमस आल्वा एडिसनाच्या जिणेंतलें. बल्ब सोदून काडच्या त्या साधनांत तो विविध रितीन तो सलवता, पूण आपल्या सलवणेंत निरंतर तो नवे नवे प्रयत्न आदारता आनी माणे तो एक सगळ्या संवसारांत विशेष मापान साधन केल्लो व्यक्ती जाता आनी आपणाच्या सतत प्रयत्न परवीं तें जालें. आयच्या इवांजलांत असलेच निदर्शन जेजू आमकां दवरता. एक विधव स्त्री एका निती करता सवय येता आनी तो वळ कितें घडलें. निती करतासो मनोभाव कसलो, त्या विधव स्त्रियेचो मनोभाव कसलो, त्या विधव स्त्रियेची परिगत कसली, हे सर्व जाणा जावचे प्रयत्न आमी करया. निती करता विशयांत थंयसर दोन संगती थंयसर बरयला. तो निती करत देवाक भियोनचो व्यक्ती न्ही. देवा विशीं ताका कसलेंच बेन आसलें
आपणाच्या संगतीचेर तो बरोवसून जियेल्लो व्यक्ती देखून देवाचें भें ताका नातलेलें. दुसऱ्यान तो मनशाक भिये नातलो, कित्याक त्या नितीकर्ताक अधिकार आसलो, त्या नितीकर्ताक संपत्ती आसली. नितीकर्ता सगळें सर्व दुडू पयशे कितें सकट जाय हें सकट तशें आसतना तो देवाकय भियेना मनशाकय भियेना म्हळ्यार आपणा इतल्याक जियोसो व्यक्ती. दुसऱ्यान थंयसर आसली विधव स्त्री आपणाची गरज निती करता मुखांतर घडये घडये ती दवरता आपणाक नीत कर्ण मेळचे बसोतूम आनी नीत मेळचे बसोतू ती परत आनी परत तशें तशी येता. तिका कळीत आसलें आपणाचे कितें समस्या आसात वो निती करत आयकना, आपणाक बेगीनच नीत मेळना म्हण तिका कळीत आसलें तरी ती घडये घडये येता, कित्याक आपणाक एक दीस नीत मेळटले म्हूण आनी तिका एक दीस जीक फावो जाता. मोगाळ भावो भयणीनो, हें घडीत आमच्या मागण्याच्या जिविता विशीं अवलोकन करूंक जेजू आमकां आपयता. आमी जायते विधव स्त्री बरी आमची मागणी आनी देवा मुखार आमी येता आनी मागणी आयकनातल्या वेळार आमी कितें प्रयत्न केल्यार देव आमकां आयकना म्हूण भोगतना आमी जिणेंत देस्पर जाता आनी इतर वाटो माट मंत्रां अशें विविध वाटो आमी घेता. पूण जेजू आमकां सांगता त्या विधव स्त्री बरी निरंतर मागसो व्यक्ती, देवाचेर पातीन दवरसो व्यक्ती, देव आपणाक दितलो म्हणलो विश्वासान जियोसो व्यक्ती जावंक जेजू आमकां आपयता. तसलो मनोभाव वृता करूंक आमी प्रयत्न करया. आनी एक संदेश आमी जोडचो तर विधव स्त्रियेच्या जिवितांत हांव विधव स्त्रियेची परिस्थिती कशी आसली पयल्या शतमानांत जेजू जियेल्ल्या त्या शतमानांत. निराश केन्ना एका स्त्रियेचो पती अंतरता ती जिणी काळोखांत बुडता, ती स्त्रियेची जिणी निराशीत जाता आनी जायते जण असल्या निराशीत जाल्ल्या विधवेंची घरां लुटताले आनी ह्या मरेफात तांची वीद वोवळी फारिजेव शास्त्री आनी अधिकार आसले मनीस करताले. आनी जेजू मातेवाच्या वांजेलांत 25व्या अध्यायांत ते 35 वळींत अशें सांगता, हांव उक्तो आसलो, हांव ताणेल्लो, हांव भुकेल्लो, हांव बंदीन आसलो, हांव निराशीत जाल्लो आनी तुमी म्हाका पळोवंक आनी म्हाका पियोवंक आनी म्हाका वस्तू न्हेसोवंक तुमी दिले. म्हळ्यार जो कोण असल्या आबल व्यक्तींच्या गरजांक पावता तें देवाकच केल्लें बरें जाता म्हणजे संदेश दित आसतना आमकांच आमी सवाल करया. आज आमचे मदें विधवेच्या रुपार जायत्यो व्यक्ती आबल आसचे, असल्या परिगतान जियोवचे जायते व्यक्ती आसात. असल्या व्यक्तींचे ताळे आमच्या कानांत आयकतात गे. दुसऱ्यान एका कुटुंबांत भुरग्याचें मरण जात आसतना सगळे कुटुंब देस्पर जात आसतना त्या कुटुंबाक बुजोवची उतरां त्या उतराक सांगत त्या कुटुंबाक सांगतपण दिवचें थंय बोगाप म्हजे थंय आसा गे. तिसऱ्यान एका दुबळ्याचें अनाथाचें कोणूच गत नातल्यांचे ताळे म्हाका आयकतात गे. तांचें दूख म्हज्या दोळ्यान दिसता गे. देखून असल्या व्यक्तींचे ताळे आयकूंक, असल्या व्यक्तींचें दूख आमी पळोवंक, असल्या व्यक्तींच्या गरजांक पावोवंक, असल्या विधवे रुपार आसच्या जायत्या गरजेवंतांच्या गरजांक पावोवंक देव आमकां आपयता. असल्यांची बी जियोवंक आमकां मोरी माय प्रेरण जावं तिचे तावन आमचे सर्व गरजो सोम्या मुखार उबारया. आमेन. C2 Altara लागीं जमल्या काणिको हाडून आयल्या मोगान
तुका दिता स्वीकार कर म्हूण पोराता धर्मोचे ओपून दिता आत्मो म्हजो अर्पिता जीव म्हजो समर्पिता जीणभर तुका अर्पिता म्हज्या भावा भयणीनो म्हजी आनी तुमचें बलिदान सर्व पदभेदा देवा बापाक मानता तसलें जावं म्हूण मागात हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या पवित्र विचारांत सर्वेस्परांत भोव कणवळ्या बापा आमच्या देण्याचे तुजो आशिर्वाद घाल ज्या भावार्था बागेवन जोजफात रगत वारोवन साक्षी दिल्या त्याच भावार्थान आमकां थैर कर अशें आमच्या काळात जेजूक आमी गवाय दिवंक पावो ख्रिस्त आमच्या सोम्या वरवीं सर्वेस्पोर तुमचे सोवे आसूं तुमचे सोवे आसूं आमची काळजां उबारुव्या सर्वेस्पोर आमच्या देवा दिनवासुव्या सर्वेस्परा पवित्र बापा सर्व पदवेदरांनी ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व तै जेजू ख्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो ओ कायदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो बागेवो जोजफा तुज्या रक्त साक्षान जेजूच्या पावलांनी चलोवन आनी आपले रगत वारोवन तुजी विचित्र पदवी दाखयली हे परी तुका साक्षी दिवच्याक आमकां तूं घट करताय आनी अशें आमच्या सत्कायेन ख्रिस्त आमच्या सोम्या वरवीं तुजें बोर संपूर्णायेन परसळटा देखून सर्गींच्या देवदूतां संगाती आमी प्रितुमे निरंतरी संतोषान तुजी स्तुती गायता पवित्र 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 धळपारांचो सर्वेस्पर तूं सर्ग आनी संसार भरला तुज्या वैभवान उंच सर्गी तुका जय जय सर्वेस्पराचे नावी येता ताका जय जय उंच सर्गी तुका जय उंच सर्गी तुका जय बापा करोस तूं पवित्र तुंच सगळ्या पवित्रपणाची सरम तुझ्या पवित्रत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागतां जावं दिती आमकां आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपले सुशेन कश्ट मरण सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो तुका आदीन वाचून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे बसो समर्पणची तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली नव्या आंदीन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी समेस्त घेयात आनी हांतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासणी खर्राचें रगत पातकाचें बक्षणें मेळच्याक तुमचे बसूत आनी समेस्त मनशां बसूत तें वारोतलें हे म्हज्या उडासाक करात
Bavarta so gut purgatorium. Somia Jesu तुझे मरण आम्ही समरमता तुझे पुन्हा जीवन पण आम्ही प्रगटा तुझ्या येण्यात सौम्या जेजू आम्ही बापा जेजूच्या मरणासो आणि पुन्हा जीवनपणासो मी भक्तीपणे विडास करता आणि वो जीवित असो उंडो आणि सर्वांची काळस तुका समर्पित हांव तुझे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वसतां आनी जेजूची कोडान रगस्यम तले आमी सुमेस्तां पवित्रत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागतां सर्वीस पराख्या बी तुमेचेर विस्तारले तुजे पवित्र सभेचो उडास कर आणि फ्रांसीस आमच्या बागेवन बापा पिटर पौल आमच्या गवळी बापा आणि सगळे याजकी वर्गा बराबर तिका पिती मोगांत वाडय पुन्हा जीवनपणासो बरोबर सुदारून मेल्यान ती आमच्या बाबा बहिणीची काकूत कर तांकां तुजे इश्टगती मेल्ल्या सुमेस्तांक तुजे परजळीत मुखामोळ पळोवंक फावो कर आमा सुमेस्तांची दया कर म्हूण आमी मागता आंकवार मरये देवाचे माये संगती बागेवन तुजेचो पती बागेवन दोमदूतां बागेवन जोसेफात आनी सर काळीं तुका मांडवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर सस्त सुखांत आमकां वांटो दी तांच्या सांगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्रत्म्याच्या एकपणान सरपदवेदार बापा सर्वंदनानी वैभव तुका ससनाच्या ससना आमच्या सुम्यान शिकिल्ले मागणे संगत आमी मागोवया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज समकाय येवं तुझी खुशी सर्गा जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपरतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां मोगोस आनी आमकां ताळ्ळें पडोवंक दिवं नाका पूण वायट आणले सर्वीस परासर वायट आणले आमकां न्ही दया करून ह्या जिवितांत सवस्काय आमकां दी सर्गींचे भाग आनी आमच्या सोडवंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोबर नत्रेक तेलांक आमकां तुज्या उदारका कोळतेन सर्व पातकांतले सुटय आणि सर्व आकांतांतले वाटय सुम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूता मुळे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकाचेर न्ही पूण तुजे पवित्र सभेचे बावर्ताचे दिश्ट घाल आनी तुजे कुशे परमान तिका शांती दिन एकवटान सांबाळ तुमची येताय आनी रसवट चलयताय ससनाच्या ससनाक सुम्याची शांती सदां काळ तुमचे सोवे आसूं एकामेकाक शांती दियात देवाचे शेणी हे संसाराचे पाप काढतेले आमची काकूत कर आमची काकूत कर देवाचे शेणी हे संसाराचे पाप काढतेले आमची काकूत कर आमची काकूत कर देवाचे शेणी हे संसाराचे पाप काढतेले आमकां शांती दे आमकां शांती दे पळया ही देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळीच्या जीवनाक आपयल्ली आमी सर्व सुबाकी क्रिस्ताची
D46. Kaळजां सोम्यां तुये मोगान तुका स्वागत करता दुर्बळ बेडार काळीज मोचे नंदन जावते तुझ्या येद्या मुंड्या रूपार तू कांजावून मुझे आत्मिक पोषण जाताय मुंड्या रूपार तू कांजावून मुझे आत्मिक पोषण जाताय सेमच्या तुका पावोना म्हाका पूण म्हाका तू कृपेन भरताय सेमच्या तुका पावोना म्हाका पूण म्हाका तू कृपेन भरता म्हाका जीवित सोडून दिवच्या जेजू मनीस जावून आयलोय ताका उपरांतले वयर काडच्या कुरीच मोगान तुवें बेंगलोय मुंड्या रूपार तूं कांजावून मुझे आत्मिक पोषण जाता मुंड्या रूपार तू कांजावून मुझे आत्मिक पोषण जाताय सेमच्या तुका फावोना म्हाका पूण म्हाका तू कृपेन भरताय सेमच्या तुका फावोना म्हाका पूण म्हाका तू कृपेन भरताय प्रार्थुव्याम भोव मोगाळ बापा ह्या सर्गींच्या जेवणावरवीं आमची काळज घटाय आनी दय दिता त्या तुज्या मोगाच्या आत्म्यान भर अशें बागेवन जोजफाताच्या पावलांनी चलून पवित्र सभेच्या मनान एकवटा खातीर आमचें जिवीत आमी कुशेन करसूंक पावूं हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी सर्वेस्पोर तुमचे सोवे आसूं आनी सर्व पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशीर्वाद घालूं वसुनेयान क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा देवाचे वडुकार सगळ्या शक्तीन तुझ्या भुसार आत्म्या मोजा आनंद मोरी येसो तुझ्या माय
Jesu Nama Nama Naman Moriye Nama Nama Naman Raniye. सकाळीची पेटवणी येजूच्या देवी काळजा आयचे सचे सर्मची मागणी कामा आणि कष्ट आमच्या पथकांच्या परिपणापासून आणि हळतरच्या बपवी सक्रामेंतान तुवें तुका स्कळण आसना पेटोवच्या समय सिरद्यापासून भगवंत आमकां मरयेच्या कथावेन काळजा मारिफात हांव तुका भेटयता प्रत्येक जावं मागण्याच्या अपोस्तलाच्या हृदयापासून आणि पाप सेबान ह्या म्हयन्यात दाखवलेल्या हृदयापासून हे सर हांव तुका भेटयता सर तुजे पासून येजूच्या पवित्र काळजा येजूच्या देव काळजा तुजे रावसीम आयच्या दिसाच्या म्हज्या मागण्याक आनी बऱ्या करण्याक मेळची सर शिक्षा माफी चड हांव कशी व्हरता सम्या जेसू तुज्या भोवदेवी काळजाचे ससायेन राख आमच्या भोवगेवन पाप सेबा साधू का उजवाड घटाने बुसावण मुझे देवा मुझे सेबा हांव तुज्या पांयांक पडटा हांव तुका अर्गां दिता अंतस्करणे नमस्कार करता ओर तुजो उपकार मानता कित्याक तुवें म्हाका रचलय म्हूण निस्क्रिस्तांव केलय म्हूण आज बऱ्यान सांबाळलय म्हूण जशी बरी रात दिली तसो बरो दीस ती सेबा म्हजो आत्मो म्हजी कूड तुज्या हातांत दिता म्हजें चिन्नां म्हजें सग म्हज्या आयच्या दिसाचे कश्ट आनी करण्यो तुका समर्पिता तुज्या व्हडा मनाक म्हज्या पथकांच्या परिपणा म्हज्या जेजू तुज्या कुर्साच्या कश्टाच्या आनी मरणाच्या पुण्या पासून बक्षी म्हजी समेस पथकां म्हज्या पथकांची एकाग्रता देवा पवित्रात्म्या दी सेवा तुजी करपा आयच्या दिसा पथकांत हांवें पडना जावच्या तुजे उपादेश सांबाळूं म्हजे कायदे पाळूं म्हज्या पथकांची एकाग्रता म्हाका पथक्यांक बक्षी भवार्थाचें विधान सर्वेस्परा देवा तूं एकच देव आनी एका देवतेंत एक जण बाप पूत आनी पवित्र आत्मा म्हण हांव ते सत मानता तुजो देवी पूत मनीस जालो आनी आमच्या पथका खातीर मेलो आनी जिव्यांची आनी मेल्यांची मनसुबी करूंक येतलो म्हण हांव सत मानता ही सता आनी कथोलीक पवित्र सभा शिकयता ती सता हांव सत मानता आनी उसारता कित्याक तूं सस्नेक सत आनी सणवाय आनी तुवें ते उगडापी केल्यार तूं फुटयनाय वा फुटोन पडनाय ह्या बवडतांक जिवंक आनी मरूंक हांव कशी व्हरता आमेन बरवशेचें विधान सर्वेस्परा देवा तुजे कृपेन सर म्हज्या पथकांचे बगसाणे आनी हे जिणे उपरांत सस्नेक सूख सरतली म्हूण हांव बरवसतां कित्याक तूं सपदवेतार विश्वासी दयाळ आनी काकळदार आनी तुवें थंय बसयला ह्या बरवशांक जिवंक आनी मरूंक हांव कशी व्हरता आमेन मोगाचें विधान सर्वेस्परा देवा सर्व सुप्रासट हांव तुजो मोग करता आनी तुजे पासून म्हज्या पेल्याचो हांव मोग करता कित्याक तूं व्हरतो अपरमीक आनी स बरो आनी सर मोग तुका फोवो ह्या मोगान जिवंक आनी मरूंक हांव कशी व्हरता आमेन दुखीचें विधान म्हज्या देवा सगळ्या म्हज्या काळजान सर म्हज्या पथकांची हांव दूख धरता आनी ती कंटाळटा कित्याक तांचे वरवीं तुजी नितीची शिक्षा म्हाका फोव जाली पूण चड करून तुका भोव बऱ्या आनी सवस्त प्रासट मोग फोव जाल्या देवाक हांवें आत्मान केलो देखून तुज्या कृपेच्या आदारान आनी मुखार पता करिना म्हूण आनी पथकांची समय सुकयतले म्हूण ती निश्चय करता आमेन समीरच्या बडव्यान मरे एक बरी खबर हाडली आनी पवित्र आत्मेवरवीं ते गरपे जाली नमान मरे कृपेन परले सम तुजे सांगता आश्रया भितर तूं सदैव आनी सेवे फॉल जो खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची मे अमोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळेर आमेन
आपले सम्याची साकर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते जाव नमामरे कृपेन भरले सम तुझे सांगता श्राम भितरतून सदैव आणि सेवे फावज कुशीचे जेसो भगवंती मोरये देवाचमय अमोपियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमचे मदेची येलो नमामरे कृपेन भरले सम तुझे सांगता श्राम भितरतून सदैव आणि सेवे फावज कुशीचे जेसो भगवंती मोरये देवाचमय अमोपियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन भगवंती देवाची माये आम पसत विनातिका ख्रिस्ताच्या बसवण्या कमी फोस आमच्या खातीर मागया येसु मे आपण बरे कबार दिले वरवी तुझ्या पुता ख्रिस्ता मनशा पडगतले आम्ही सण झाला त्याच्या कष्टाने कुसावरवी जीवनपणाच्या आनंदा कमी पावशे तुझी कृपा आमच्या तस्कराने मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सम्यामरे फात आमेन मैमो बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि स्थान सर्वदा आमेन मैमो बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन मैमो बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि स्थान सर्वदा आमेन देवा गेला बुड्या मुजरपण्या सर्गिंचे लेन मका दिला तुझबे मुझी मत उसरणाय मका राख आमेन मोगाळ पुत्रा सोबे अवकार मोरी आशीर्वाद देव आमकां भगवंत कृपेचे कृपे निवर आमकां आमचे देवा आमच्या स्मरणांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.